যতটা ফুল পেয়ে গেছো মায়ের দিকে তাকিয়ে বলো ওম आयुर्देहि यशो देहि भाग्यं भगवती देहि मे पुत्रां देहि धनं देहि सर्वां कामंश्च देहि मे दुर्गतारिणी दुर्गेतं सर्वाशुभ निवारिणी धर्मार्थ मोक्ष दे देवी नित्यं मे वरदा भव काली काली महाकाली कालिके पापहारिणी धर्मार्थ मोक्ष दे देवी नारायणी नमस्तुते एष सा चंदन पुष्पबिल्ल पत्रांजलि ओम श्रीं श्याम सुंदराय नमः। কেউ শুধু ফুলটা ছুড়বে না, সবার কাছে ঝুড়ি পাঠাবো, সবাই ঝুড়ির মধ্যে ফুল দেবে, সামনে লোকরা হাতে হাতে দিয়ে দাও।